जी नमस्कार प्रणाम। तो देखिए अब हम आ गए बनी राजा भैया के लगे। आज हम निशन के बहुत ही खास बात पर चर्चा करे वाला बानी सो। एगो हमरा धुरंधर भैया के गाना के टीजर लॉन्च भइल है आज। गाना के टीजर लॉन्च होते होते चोरी के आरोप लाग गइल। देखी भैया धुरंधर भैया के गाना होखो आ साथ में हऊ नामवा जुड़ जाओ तो चोरी के आरोप तो पक्का लागे वाला बा। का हो भैया तू मर्दावा तू का करत रह के नहीं का मतलब राजा भैया रहुए बताई। देखी धुरंधर भैया ना सोचेलन ना समझेलन, दिल के अच्छा आदमी साफ आदमी हो। इतना अच्छा इतना अच्छा अपन पहचान इंडस्ट्री में बनैले बड़न भैया कि गाना अभी अभी ड्रॉप ना भई रहेला, खाली एगो ओकर पोस्टर आ जाई नु तलाई लोग कहे लगी लोग के डर हो जाला, लोग के डर हो जाला जंत्र का। आई बाप हमार ने खन उठैले केहू गाना उन्हें शूट करत रहेला जहाँ धुरंधर भैया के नाम आई। अरे बा भैया सबसे देखो तू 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 हीरा हुआ, तू हम जानते नहीं, तू दिल के साथ भैया कनी है सही हुआ। आ तहार हमनी के बहुत बड़का फैन है सर, ठीक बा बड़का भैया। लेकिन भैया सुबह ही से खाली मैसेज आवता जे इहो चोरावल है इहो चोरावल, आखिरी दाम पर हमनी के वीडियो बना के परम देखो हमनी के बनाई सुना गाना चोरी हो गइल, गाना चोरा के उठाए गा देलन। मर्दे तू नामो से लिखवाई में मत बताओ भैया इतना दिन तू चुप रहा 6-7 महीने तारा पर गाना के आरोप लागल चोरी के कुछ ना भैया हमर विवाद में आवत रहल ना थी गाना गानो इनकर बाजत रहल भैया के अच्छा चल चल फिल्म भी चल फिल्म इनकर फिल्म पर फिल्म कइला हन एको ना। लेकिन हई 10 दिन से जब से एकनी के एक थिया पकड़ला हन जानता रह भैया ई का बात बानू। ई तू हीरा हुआ ई सही बात बा, लेकिन तारा जितना हई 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 पुरानको लोग के हम ना कहेम, पुरानका तहार गीतकार तो हीरा रहलो ई तो हम कहेम का राजा भैया। पहले के गाना पहले के हिट मशीन नाम हो गई, हिट मशीन नाम उनकरे लोग के करावल। लेकिन हई जितना हई नया हई सब टीनवा जुड़ल बड़ा सन टू इतना गरम हो जाता सो एक सन के तू भैया दूर करो। देख इतना बड़का स्टार बड़ा भैया तू और तहार मार्केट में गाना वो ओकरा ले पहले हेंगा होखे लागो ई तारा देखो एकदम एगो शर्म के बात बाकी ना। तू खुद से सोची एकदम धर्मादी बात ना, हमरा तरह से कोनो डार के झगड़ा बा ना कोनो एथी के झगड़ा बा ना। तू हमर खेत ले ले बड़ा भैया, सीधा सीधा बात एगो फैन एगो अपना हीरो से बात करता है। तू खुद सोचा कि तहार केंगा बेइज्जती होता। तू भोजपुरी इंडस्ट्री के तू एगो आईना बाड़लू का भैया, आईना बाड़लू आ हमनी सन के तारा से देख के कुछ सीखे नहीं सब, हमनी के ये देख के सीखी सनू जे हुनकर गाना उठा के गा दो ना। एगो बतिया कहल जाला कि अगर चोर के साथे रहबनु त ना बैंक लूटे के तो साइकिल चोरा के ना। देखो अब गेहूं के संगे संगे घुनो पिसाल है, सही बात बा। अगर चोर के संगे तू रहबनु तो सही कनिया भैया ना बड़का चोरी नु तो साइकिल जरूर चोरावे लगबो। तो ए से भैया विशेष बात हमनी के कुछ कहे के नहीं, लेकिन धुरंधर भैया बस ई वीडियो देखो एकरा बाद तू एकदम अपन दिल से सोच। मजाक हर समय मजाक होला, लेकिन भैया कब कब हमनी के बतिया के सीरियस होला मर्दवा इनका लोग के समझावो ना। हमनी के तरह के समझावत कि तार आगे वाला गाना आई ओइ पर कम से कम 1010 मतलब 1000 इनकर मिलियन कम थोड़ी भाई। 1 मिनट में इनकर मतलब 10-15 दिन में इनकर 1000 मिलियन व्यू आ जाई अगर अच्छा से गई हन तो ठीक आवेला ना। आवेला ना ऐसन गाना है टी-शर्ट 3-4 दिन में 8 मिलियन गइल कि ना गइल। लेकिन अगर भैया ए गाव कि तोहरा चलते हमनियो के तनी कुछ हुए थी वो खो। देखो भैया हमनी सन के जन्मजात तार दुश्मन ना है सन, झूर डरेर के झगड़ा नहीं खे। हमनी के तारा के आपन जानी ले सही से राय देनी सन बुझलो ना। तो के घरी केकरा के बोले जाता भैया केहू बोलता आपन बेटा तो लोग के खराब होता तो बाप बोलते नहीं कौन। पुलिस आवता पूछता है और बेटा हई काम कइले बा हम नहीं की जाना तो ओकर हाल हमने के जाना जाई रे बुझाओ तो करी। लेकिन तारा बारे में हमनी के चिंता ऐसे करते नहीं सनू भैया तारा बारे में ना तो खाली तोहरे बारे में ना। भोजपुरी में जितना लोग बनू जे बुरा करी अच्छा करी उनकर सपोर्ट होई आ जे बुरा करी उनकर रिलाई। ई तो हमनी के देखिए हमनी के लगे इतना ना मैसेज आवता भैया कि ई गाना उठावल चोरी हो गाना उठावल, लेकिन भैया ए पर तू सफाई दी हो। कल तार गाना लॉन्च होई ओकरा बाद भी तू आके सफाई दी हो कि माने ना ई ऐसन बात बा। आ इनका लो सब बचो बुझलो बचो का राजा भैया। तब एक नाम जुड़ जाता भैया के बदनाम करे खातिर। बाकी आप लोग बताई कि जानता रहो भैया जब से इंडस्ट्री में आइल बलून तो अबे से उनका लोग के उहे हाल बा पहले ही से आज से थोड़ी वो देखो एक और बात बनू अब रहे तो अब अगला वीडियो में हम बताएं तरह के। लेकिन भैया पर ध्यान दियो लंबा हो गया वीडियो। जनता यार अपन राय दी लो, अपन राय कमेंट में करी लो, ज्यादा से ज्यादा शेयर करी लो ताकि धुरंधर भैया के लगे जाओ। आ धुरंधर भैया ध्यान दो
हमनी के तारा से बहुत प्यार करनी सन। लव यू धुरंधर भैया, नमस्कार।